जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं वैशाली तारक आप सब्बो झन ला जोहार करत हों, प्रणाम करत हों। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कैसे हो आप मन? आशा करत हों सब कुशल मंगल हो, मैं भी कुशल मंगल हों। तो संगवारी हो, अभी चलत हे दिवाली, मतलब दिवाली के शॉपिंग चलत हे, खरीदारी चलत हे, काबर कि दिवाली आने वाला हे। तो हमू मन अभी आए हन दिवाली के खरीदारी करे बर। तो अभी हमन ह आए हन साड़ी ले बर, साड़ी के दुकान म। तो एदे देखत हन साड़ी, हमन कौन सा दुकान में हन, एहू ला बता देथों। हमन ना तीजा के टाइम जे दुकान में आए रहन, उही दुकान में अउ आए हन एक बार देखे बर। तो उंचे आए हन, देखो, साक्षी, मैं अउ चाची आए हवन साड़ी ले बर। तो अभी देखत हवन साड़ी, अच्छा अच्छा साड़ी रहिस इहाँ, तो आप मन ला भी दिखाहूँ। तो आप मन मोर वीडियो ला आखिरी तक देखू। अउ ए साइड में अउ लेल जाथों, ओकरेच मन के अउ दुकान हे। तो ए साइड अब मैं बाबू बर कपड़ा देखे बर आए रहे हूँ। तो ओ दुकान के बाद हमन आए हन एक ठन अउ दुकान, सुमित बाजार। सुमित बाजार के नाम आप मन सुने ही हो, गंज रोड में हावे। तो इंचे आए हन हमन ह, अउ इहाँ भी बहुत सुंदर सुंदर साड़ी रहिसे। पिंक वाला साड़ी एकदम मस्त रहिसे, दिखत रहिसे, मस्त दिखत रहिसे। आप मन ला भी दिखात हवों तीर से। तो ए देखो, एमे एकदम हैवी वर्क हो हेबे। अउ ए साड़ी ह 2900 कुछ के रहिस हेबे, 2900 ऐसे कुछ के रहिस हवे। देखो कतना बढ़िया लगत हवे। अउ साड़ी दिखात हव आप मन ला, ये देखो सीक्वेंस वर्क वाला, अभी सीक्वेंस वर्क वाला साड़ी आए हवे ना बहुत। अउ एला देखो। तो सुमित बाजार में साड़ी खरीदे के बाद हमन ह जाथन साक्षी बर कपड़ा ले बर। कौन सा दुकान में जाथन? शांति विजया क्लॉथ स्टोर, उंचे जाबो। तो उहाँ जाथन, चलो। त शॉपिंग करत ले थक लाग गे रिहिसे, त अभी हमन कुछु खाए बर आहन। ये देखो, हमन आहन रामचंद होटल। मोर वीडियो में अउ देखे हो आप मन ये जगह ला। त अभी उंचे आहन हमन ह। देखो, तो साक्षी ह अभी अपन लिए कलाकंद ऑर्डर करत हे। तो कलाकंद आप मन ला कोन कोन ला पसंद हे, तेला कमेंट में बताहू। मोला तो बहुत पसंद हे। अउ हमर इहाँ ना बंठा होटल के रसमलाई बहुत फेमस हे, बहुत ज़्यादा, मोला बहुत पसंद हे। तो ठीक है, हमन खा पी लेथन, फिर आप मन ला मिलबो। मस्त लगत। ये हाँ, ध्यान से देखो इस। देखो, कई मस्त सजा के दे हे। चलो रे। दिवाली हे त कुम्हार बाजार में दिया अउ ग्वालिन बेचाथे। देखो, मस्त मस्त। यहाँ पे वीडियो शूटिंग होत हे, देख सकते हो खटारा वाला फोन ला। दिखा बच्चा, क्या शूटिंग होने वाला है आज? तो आज हम लोग दिवाली का शॉपिंग किए हैं उसको। अच्छा, साक्षी और वैशाली मिलके। हाँ, दिवाली का शॉपिंग और वंदना का छट्ठी है ना, दिवाली के 2 दिन बाद। तो वंदना के लिए और वंदना का छट्ठी नहीं रे, बाबू का छट्ठी है। वंदना के बाबू का छट्ठी है। मतलब कि रुद्राक्ष के छट्ठी है रे, 7 तारीख के, है ना बच्चा? 7 को और कि 6 को? 7 तारीख के रविवार को, है ना बच्चा? तो वंदना के लिए, वंदना और बाबू के लिए और बाबू के पापा के लिए हम लोग शॉपिंग किए हैं। अच्छा। तो मैं अपने लिए और भाई के लिए भी की हूँ, उसको भी दिखाऊंगी। सबसे पहले बाबू का दिखा बच्चा। सबसे पहले बाबू का कपड़ा, वो लास्ट में दिखाएंगे, वो सबसे अच्छा है ना, उसको लास्ट में दिखाएंगे। तो संगवारी हो, मैं आज गे रहे हूँ बाजार, तो बाबू अउ मोर दीदी वंदना अउ बाबू के पापा बर का का ले हूँ, ओला दिखाहूँ आप मोला एक नजर में दिखा, शॉर्ट करना फटाफट। तो आप मन बने रहो वीडियो में। तो ए हरे बाबू के पापा के, यानी कि रुद्राक्ष के पापा के। तो ये ओकर लिए शर्ट है। देखो। भाई के आप मन पूरा फुल वीडियो देखना रही तो वैशाली के वीडियो देखो। और नेहा, मोला कपड़ा लत्ता वाला कार्यक्रम उतना मजा नहीं आया। बाबू का कपड़ा देख के जाना। और ये पैंट, पैंट। अउ का ले हूँ मैं, हाँ, मोर भाई, यानी कि मोर भाई वासु बर भाई दूज के लिए शर्ट ले हूँ। एला। ओला पूछे मैं कैसे हरे कहिके, तो फोन में हाव कह दिस हावे, तेकर सेती ले हूँ। ये सिंपल प्लेन मस्त लगत हावे। ये किसका है बच्चा? ये वासु के लिए है, भाई दूज के लिए। कितने रुपए का है? 350 मात्र। ये मोरो बर लेवा है का बच्चा? नहीं लेवा, आपके लिए कुर्ता ऑर्डर किए थे, आ नहीं रहा है। अरे। ऑनलाइन से ऑर्डर किए थे, आ नहीं रहा है। ये अच्छा है। वैशाली भी अब कमाने लग गई, अच्छा बात है, अच्छा बात है। अउ ए हरे मोर बहिनी के साड़ी, सिंपल से है, ज्यादा कुछ नहीं है। देखो, तो हरा कलर ओकर, एमे ना गुलाबी कलर अउ लाल कलर भी रहिसे, लेकिन ओकर पास अइसने रंग के साड़ी नहीं है हरा कलर के, तो ओकर लिए एला ले हन। बेटा, लो बेटा। देखो नी, कैसा दिखत हे, तेला कमेंट में बताहू। अरे। तो जैसे कि आप मन ला बताए हों, 7 तारीख को हमर बाबू, वंदना दीदी के, ओकर बाबू रुद्राक्ष के छट्ठी हे, तो ओकरे लिए हरे ये साड़ी अउ बाबू के पापा के कपड़ा अउ मोर भाई के लिए शर्ट ले ले हों। भाई दूज भी हे तेकर सेती, अउ भाई दूज के दूसरा दिन हे छट्ठी, है ना माँ? हाँ, 4 तारीख को लक्ष्मी पूजा, 5 तारीख को गोवर्धन पूजा अउ 6 तारीख को मातर यानी कि भाई दूज। तो भाई दूज के लिए भाई बर कपड़ा ले हन। ओकर बिहान दिन ना छट्ठी हे, तो छट्ठी के लिए साड़ी अउ कपड़ा अउ रखिस आखिरी मा बाबू के कपड़ा। बाबू के कपड़ा ला दिखा। त ए हरे रुद्राक्ष, एकरे छट्ठी हे, त एकरे बर कपड़ा ले गे रहे हों आज मैं हा। तो एकर बर मस्त वाला चुन के अच्छा कलर के कपड़ा लाए हों। मैं सोचे रहे हों कि मैं अउ बाबू एक एक कलर के पहिनबो, पर एकर बर करिया कलर के लेवा गे। ए दे रोवत हे। ए बाबू देख तो, बोल दो जय जोहार। अभी बोलही। जय जोहार बोल दो। त एकर कपड़ा ल दिखाहूँ आप मन ला। हे, मौसी बोल दे। ए अउ मैं सबले अच्छा दिखबो छट्ठी के दिन। सब भेज देथन। ओए बेटा, हाँ। तो लुका गे यार। बाबू के कपड़ा ला दिखाथों आप मन ला। Ton ton. देखो, ये जैकेट हमर रुद्राक्ष के कैसे हे, तेला कमेंट में बताहू। मस्त हे, देखो, ब्लैक के शर्ट हे, ओकर ऊपर में जैकेट हे अउ नीचे में पैंट हे वाइट के। ये देखो, ये देखिए। ये रोयल कप के आगे। कैसे हे देखो, तो आप मन ला दिखात हों एक एक करके लाइन से सब। तो संगवारी हो, देखियो अपन कपड़ा कैसे लागिस, तेला कमेंट में जरूर बताहू मोला संगवारी हो। अउ का बोलथे, मोर कपड़ा माँ के साड़ी अभी सिलाए बर दे हे मम्मी, मतलब मोर अम्मा ह अपन साड़ी ला सिलवाए बर दे हे, पिकू फाल अउ का बोलथे ब्लाउज सिलवाए बर दे हवे, तो ओकर ह घर में नहीं हे तो नहीं दिखाए हों। अउ मोर ह ऑनलाइन से मंगाए हों संगवारी हो, अभी तक आएच नहीं हे, पता नहीं कब आही। अगर नहीं आही तिहार के दिन ले तो पता नहीं मैं काला पहिरहूँ। अउ वैसने हमर भैया बर यानी कि पारस भैया बर, वो ओकरो बर ऑनलाइन से मंगाए हों कुर्ता, काबर कि वो तो इसने जींस शर्ट पहिने नहीं, तो ओकर लिए कुर्ता मंगाए हन ऑनलाइन से, उहू नहीं आए हवे। तो ओला भाई दूज के दिन का दूँ, मोला समझ नहीं आत हवे। तो एक बार वो दिखा देथों कपड़ा ला आप मन ला। ता ए वाला शर्ट हरे मोर भाई वासु के लिए, भाई दूज के लिए दूहूँ एला। देखो एकर कलर मस्त हे, पहिने के बाद अच्छा लगथे काला कलर के जींस में। अउ ए शर्ट अउ पैंट ह रुद्राक्ष के पापा के लिए, अउ ए हरे रुद्राक्ष के कपड़ा, एला मैं ले हूँ। मोर पसंद कैसे हे तेला जरूर बताहू आप मन ह। अउ ए हरे मोर दीदी के लिए साड़ी। तो कैसे लागिस सबो कपड़ा तेला कमेंट में जरूर बताहू। लाइट जो लगे हे ना, ए ह ताली पीटबे तब कलर बदलथे, अउ नी पीटबे त नी बदले। जैसे ये देखो, ये नीला कलर हे, थोड़ा देर वेट कर लेथन, त अभी एकर कलर चेंज ही नी होए हे ना, नीलाच के नीला हे। अउ जैसे ही ताली बजाबो ना, एकर कलर चेंज होही। चल ताली बजा तो, ये देख, अउ बजा, अउ बजा, अउ देखो कलर चेंज होथे। अउ ताली नी बजे तब तक वैसे ही रहिथे। अब नीलाच कलर रही। तो लाइट के खासियत ये हे कि कुछ आवाज़ होही, गाड़ी चलही या फिर गाना चलही या फिर ताली बजाबो ना, तो कलर चेंज होही, अउ नी कुछ आवाज़ आही तो वैसे ही रही कलर। हमर घर के लाइटिंग ला मोर भाई बिट्टू ह करे हे, ए दे आत हे इही ह। तो संगवारी हो, वीडियो कैसे लागिस तेला कमेंट में जरूर बताहू, अउ मैं जो कपड़ा दिखाए हूँ आप मन ला, ओ कैसे लागिस तेला कमेंट में जरूर बताहू, अउ आप मन कर डरे हो शॉपिंग, उहू ला बताहू। तो मिलथन एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।